बारूद बाबा के रचना कानून बनता बाकी हमनी के समाज में बदलाव नहीं है। अब वही कहते रहे जी साधु जी भभूत दिले कल की जा सब बाल बच्चा होई चटी हंस करे के बाकी तनी को काम करी हस हेने आवस तनी चाट के गोड़ो हाथ चल हस तनी रंगीन करी तो ना ना ओकर जवाब दियाई दे दी अबे तो ले बाबा एगो इनके चेला रहे आ गोइल बाबा कहे विश्वजीते बाबा का मान लिया जाए के बाबा बुझात नहीं खे हमारा बुझात नहीं खे जे के करा के का कहे का कह के बाबा कहले जे ए बच्चा अपना से बढ़ के हां महतारी बुझी हो महतारी बुझे है अपना बरोबरा के बहिन बुझी हो बुझे है अपना से छोट जन हुई हां तना के बेटी समझी हो हां कहले जे बाबा हमरा से बढ़ जे हुई वो माई हुई अब बरोबरा वाली बहिन हो जाएगी आ छोटकी बेटी हुई तो जब ये तीनों रिश्ता माई एक बड़की हो जाई बरोबरा वाली बहिन हो जाई या छोटकी बेटी हो जाई तो हई समानवा तहरा में अटवावल जाई लिए रहुए धली बूटी कुटत रहब जो बड़ महतारी हो जाई बरोबरा वाली बहिन हो जाई छोट बेटी हुई तो हई ली तब रौरा एकरे से अपन बूटी कूट ना हो राजा बारूद बाबा आइल बड़े इनकर गीती ना होइल प्यार मजनू वाला बा प्यार में मोहब्बत में अक्सर प्रेमी लोग मार भी खाला पिटाला लोग बके बबुआ प्रेमिका लोग जाई चाहे प्रेमिका से प्रेमी लोग जाई तो पीठी पर गोहिया फुटल बिया बाकी कुल भूला जाला घर के लोग माना करता कि जाता रू मिले डेबा से और डेबा से मिले तारू जान गोल बड़े सो कूटे टोला महला में सगरे तोर प्रचार हो गइल बा और मार के पुटपुर फोरी धोखा लागल बड़े ए सखी हम अपना जान से बहुत ज्यादा प्यार करीले उनका के अपना अंतरात्मा में बसौले बनी ए सखी हर जौन शरीर देखा तरुनो अभी हमरा बस में नहीं खे अभी शरीर हमरा करेजा जी के नामे कबाला हो गई कबाला हो गई बा कबाला वह कहत रही ये सखी कि प्यारा हमारे जाना अमर अरे लाला मजनू वाला बा कबाला बा सरी देखे वाला ऊपर वाला बा कबाला बा सरी
प्रोग्राम के आयोजक मंडल श्री रामेश्वर राय जी नारायणपुर, मैनेजर राय जी बहरनपुर, हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। अरे चलनी के चालल हवे सब जानतनी हम चलनी के चालल हो हमर जानल हो पहचानल हो। हाँ अरे चलनी के चालल यार बोलल बतिया आइल गइल खेलल खाइल संगे खूबे भाव खेलल ह खाइल ह मन बहलावल ह ए सखी। अब ओकरा से निमन टोला महला तोगरे जतना टोला महला के लोग बा उ सब हमर दुश्मन भइल बा। टोला महला दुश्मन खुद घर वाला बा कबन बहासरी देखे वाला ऊपर मनबा राकेश राय जी के परम मित्र अभिषेक सिंह जी 1000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। ओकरा संग धोखा ना दे घात ना करो पाप ना बटोरो धोखा दे के घात क के पाप ना बटोरो। अरे कोमल करे जावा राउर नाम का पड़ी प्रणाम जय हो राउर नाम का पड़ी। अच्छा हमरा भगना है हमरा श्री भगवान डॉक्टर हल्फा कवि महावीर के का परम आदरणीय हमारा महावीर तत्वा बानी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना। धोखा दे के घात क के पपना बटोरा। अरे कोमल करे जावा हमारा खातिर जानो तानी जानो देव
जाई तिलक चढ़े जाई मंदिर में गल ए सखी प्यार कैले बानी इकरार कैले बानी तो हमरे बैंड बाजे की जरूरत नहीं थे इतना है ताम झाम के जरूरत नहीं थे घोड़ा हाथी के जरूरत नहीं थे हम अपना जनुआ संग जाई कोर्ट में जाई आ कोर्ट मैरिज करके फिर मंदिर में सिंदूरदान करवा के अपने घरे चली आई इहो कहते का कि यार शादी करो गवना करो झूठो के लता सरा शादी को के गइले तब से गवना के आसरा शादी का के गइले तब से गवना के एगो आसरा रहला बाबा ए बारू